हेलो ए श्रावणी, ये तू कौन करुचु बा? अरे पोड़ा मुही, ये होचंती राजकुमारी ଆଉ ତୁ ତୋ ନିଜ ଇଟାକୁ ରାଜକୁମାରୀକୁ ଖୁଆଉଛୁ। ଲକ୍ଷଣୀ ପୋଡ଼ା ମୁହିଁ ଆଫ। नहीं माँ, नहीं आपण मते भूल बुझी माँ। माँ मानिनी मानिनी जीत कला बोली मु ता सहित ए राजप्रसाद रे खेलुतिली माँ। आउ किछि भोक लागिला बोली मु आउ मानिनी मिसी किछि खाउतिलु माँ। एथिर मोर किछि भी भूल नाही। अरे चुप कर। पोड़ा मुही अलक्षणी तते टिके लाज लागिलानी लो। अरे तांकरी पितांक पाई आमर जीवन खंडिका बंचिची। हाँ माँ। आउ तू तो निज इटा राजकुमारी को खुआउछु। पोड़ा मुही तू माँ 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 देख माँ, श्रावणी किसी भूल नहीं, सब भूल अच्छी मोर। आउ जहाँ भी गाली करवा अच्छी मते गाली करतु माँ, हेले श्रावणी को गाली करतुनी। देख माँ, सब मनीष से भगवान ही तैयारी करी माँ। काको धनी गरीब देखा जाएनि माँ। मु आपण को हाथ जोड़ी मो भौणी को तुम्हें क्षमा कर दियो माँ, क्षमा कर दियो। ओ ताकू गाली देवी तो कौन फूल चंदन दे पूजा करी पूजा। अरे बोकी कौन देखुଛୁ बा? एठी आटा करी कौन देखुଛୁ? अरे बोकी ସେଇଠି ଫୁଲ ଗଛରେ ପାଣି ଦବାର ଅଛି। ଅଇଟା ବାସନ ଗୁଡାକ ଅଛି। କେତେ ଗୁଡାଏ କାମକୁ ତୁ ଛାଡିକି ଏଇଠି ମଜା କରୁଛୁ। अरे ମୁଁ ଉଠି କହିଲେ ଉଠିବୁ, ବସ୍ କହିଲେ ବସିବୁ। ଅତି ଶୀଘ୍ର ଯାଇକି କାମଟା ସାରିଦେ। माँ हे माँ देख मु तो सब काम सारी देइछि माँ। हेली तथापि भी तमे मते सबुदिन काहेकि गाली करूछ माँ? माँ मु तो घर से सब ऐठा बासन से सब को सफा कर देइछि माँ। आउ तमर लुगा मध्य मु से सब सफा कर देइछि। हाँ माँ मु मानुछि मु फूल गछरे पानी देबा भूली जाइछि माँ। मु तुमको हाथ जोड़ुछि, मु एबे जाई सेई फूल गछरे पानी देई देबी माँ। ए चुप कर। पोड़ा मुही खाली बकरा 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 होउछि लो। तोरा ई भाषण मु बहुत सुनिछि। हाँ अरे पोड़ा मुही अति शीघ्र जाइकी कामटा सारी दे। सेई बकरा बकरा मु सुनी पारिबिनी लो। ए जाउनु बा। माँ माँ देखो माँ, श्रावणी किसी भूल नहीं। हेली तुम्हें कहीं की मिछटारे कहीं की गाली कल माँ, कहीं की गाली कल भूल होइछि मोर। हेले श्रावणी किसी भी भूल नहीं माँ। हेलो ए माँ, माँ तमे हेउछ बड़ लोक माँ, आउ आमे हेउछु छोट लोक। माने? हाँ माँ, आमे तुम सहित पाइबा खेलिबा बुलिबा उचित नुह माँ। अरे ए माँ, माँ ସିଏ ହଉଛି ତମ ପାଦ ତଳର ଜୋତା।
ତାକୁ ତମେ ମୁଣ୍ଡରେ ବସେଇବନି ମା ଯଦି ତମେ ମୁଣ୍ଡରେ ବସେଇବ ନା ସିଏ ତୁମର ସବୁ ସୁଖକୁ ଛଡେଇ ଆଣିବ ମା! ହଁ ମା ଏଇ ବା କଥାରେ ପରା ଅଛି ସାଧୁ ସଙ୍ଗତରେ ସଙ୍ଗୀ ହେଲେ ଲୋକେ ଆପେ ସାଧୁ ହୋଇଯାଏ ଆଉ ହୀନ ଜନ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗୀ ହେଲେ ସିଏ ହୀନ ବୁଦ୍ଧି ସିନା ପାଏଲୋ ମା ମା ଆପଣ ଏଇ କଣ କହୁଛନ୍ତି ହଁ ମା ମୁଁ କଣ ତା ସହିତ ସାଙ୍ଗ ହେଲେ ସେଇ ହୀନ ବୁଦ୍ଧି ପାଇବି ହଁ ମା ଏଇ ଦେଖୁନ ସିଏ ପରା ମୋରି ଝିଅ ମୁଁ କଣ ତାକୁ ଏମିତି କହିଥାନ୍ତି ମା ଆଲୋ ଏ ମା ମା ତମେ ତାକୁ ନା ଚାକରାଣୀ ପରି ଖଟେଇବାକୁ ପଡିବ ହଁ ମା ନହେଲେ ସେ ତମ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ବସିକି ସବୁ ସୁଖଟା ଛଡେଇ ଆଣିବ ନା ମା ନା ମୁଁ ଆପଣଙ୍କ କଥା ନିଶ୍ଚୟ ମାନିବି ସେ କଣ ମୋର ସବୁ ସୁଖ ଛଡେଇ ନେଇଯିବ ମୁଁ ତାର ସବୁ ସୁଖକୁ ଛଡେଇ ଆଣିବି ଆଉ ତାକୁ ମୁଁ ସବୁ ରାତି ସବୁଦିନ ଚାକରାଣୀ ହିସାବରେ ନିଶ୍ଚୟ ଖଟେଇବି ମା ଆଉ ତାର ସେଇ ସୁଖର ଶ୍ରାବଣରେ ଦୁଃଖର ଶ୍ରାବଣ ଭରିଦେବି ମା ମୁଁ ଆଜିଠାରୁ ଆପଣଙ୍କ କଥା ନିଶ୍ଚୟ ମାନିବି ମା ଠିକ ଅଛି ମା ଆପଣ ଯାହା କହିବେ ମୁଁ ସବୁ କିଛି ମାନିବି ମା ଠିକ ଅଛି ମା ତାହେଲେ ମୁଁ ଆସୁଛି ମା ମା ଆସିପାର ଠିକ ଅଛି ମା आलू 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 अरे ये देखा बे देखा मुझे भी के राजा रानी को हाथ मुठारे रखी एमिति जदि मैं राजा रानी को हाथ मुठारे रखी ताहले सबु असंभव को संभव करिबी अरे এই শাড়িটা যদি করে কান্ধরু খসি যায় না তাহলে মু সারা রাজ্যকু তোহলেই দেবি আউ এই শাড়িটা যদি পুরাপুরি ভাବରେ কান্ধরু খসি দিব না তাহলে মু এই দুনিয়াটাকু পুরাপুরি ভাବରେ গিলি ଯିବି বে এই দেখু না সেই সমୟରେ শিব শঙ্কর କରିଥିଲେ তাণ্ডব ହେଲେ এই মঞ্চরে কেবল সাবি କରିବ মহাতাণ্ডব কাହିଁକି ନା ମୁଁ ହେଉଛି ସାବି ମୁଁ ଦେବି ଅଟେ ମୁଁ ମାନବି ମୁଁ ଚାହିଁଲେ ଘର ଭାଙ୍ଗିବି ଆଉ ମୁଁ ଚାହିଁଲେ ଘରଟାକୁ ସଜାଡ଼ି ଦେବି ଲୋ ଆଉ এই ଶ୍ରାବଣୀକୁ ଏମିତି କଷ୍ଟ ଦେବି ଏମିତି ଯାତନା ଦେବି ଯେ ସେ କେବଳ ଅଖା ଧଉଥିବ ଆଉ ଏ ସାବିର ଗୁଣଟାକୁ ଗାଉଥିବ ବେ ଆଉ ମୋ ଝିଅଟା ସେପଟେ ରାଜରାଣୀ ଗିରି ବୁଲୁଥିବ ମୁଁ ଆସୁଛି ଲୋ